आईसीएआरएफ और आरबीके हाँ। और पशु सखी, कृषि मित्र एवं बैंक मित्र सखी वेतन विसंगति एवं हाँ। दैनिक वेतन भोगी राज्य स्तर संघ में ये लोग जा रहे हैं हड़ताल में। कब जा रहे हैं सर? ये लोग जा रहे हैं, 19 तारीख से चल जाएंगे। हाँ, हाँ, हाँ। तो ये हड़ताल इनका कब से कब तक रहेगा, बताइए सर। ये अनिश्चितकालीन है। अनिश्चितकालीन। अनिश्चितकालीन है। इनका मांग क्या है, मांग सर इनका बताइए एक बार। वो वेतन विसंगति के संबंध में है और दैनिक वेतन भोगी का राज्य स्तर से इनका। ये कितने की तादाद में अभी जा रहे हैं हमारे ब्लॉक से? अपने ब्लॉक से काफी ज्ञापन सौंपा गिस हे, तो जो आप ज्ञापन का बर रहिस और आप मन के आंदोलन का बर हे और कितना दिन तक ये आंदोलन ह बरकरार रही, बतावा। हमर मन के आंदोलन एकर सेती हरे कि हमन ह सब बिहान के क्रेडर हन, हमर मानदेय बहुत ही कम हे। हाँ। काम के आधार, जतका हमन ला काम मिलथे, ओकर जरिए बहुत कम हे हमर मन के मानदेय। हाँ, हाँ। जतका हमर आरबीके हे, एफएलसीआरपी, सक्रिय महिला, हाँ। अउ ये बैंक मित्र हे, पशु सखी, कृषि मित्र, सब झन के हाँ। मानदेय बढ़ोतरी करे बर हमन ह हाँ। रायपुर जाबो। हाँ। ओकर लिए अनिश्चितकालीन, जब तक हमर मांग ला पूरा नहीं करही, तब तक हमन ह हड़ताल। कब से आप मन रायपुर आगमन करत हव? आंदोलन कहाँ करिहा, बताओ, रायपुर में? बूढ़ा तालाब में, रायपुर में बूढ़ा तालाब में हमन आंदोलन। हाँ, कितना तारीख से जात हव? हमन ह 19 तारीख से, कल से। और हमर ब्लॉक ले कितना मन आप मन जा सकत हव महिला टीम में? 400-500। 400-500 तक। जतका हमर क्रेडर हवय, सक्रिय महिला, एफएलसीआरपी के। हाँ। तो यहाँ कोन ला ज्ञापन सौंपे हव? काकर नाम से? सीओ सर के नाम से है, मगर अभी तो सीओ सर नहीं है, तो साहू सर लगे हैं। हाँ, हाँ, हाँ। आप मन अपना परिचय बताओ।